पूरा सिंगल पत्नी माना पति न कले चंद्रमुखी पूरा सिंगल बछर पाछे उतारू चंद्रमुखी এখন সূর্যমুখী বছর দশে উতারু জ্বালামুখী হেন না পতি মানে পহলা বর্ষা উজ্জ্বল পত্নী মান লাগি জগন্নাথ তারপরে প্রমোশন ফসরি আসি বছর পাঁচে উতরে প্রাণনাথ আর বছর দশে উতরে বুঝরা অনাথ হয় আমার ঘর পাখা গোটে মিলিটারি মেজর কে অছন রিটায়ার বড় বড় মেশা 6 ফুট লম্বা তাଙ୍କ ঘরে কেবে ঝগড়া আমি নাই দেখি বড়মনিয়া ভিতরে প্রায় সব ঘর বড়মনিয়া ভিতরে থেকে ঝগড়া আসি তাଙ୍କ ঘরে কেবে আমি না দেখি দিনে তার রহস্যটা পছালি দোলা হেনতে তো বাসন খেলা পাকে ফটা করে তোমার ঘরে তো কেবে ঝগড়া না দেখি তার রহস্য কানা সে দোলা কইলে जनमना ज्ञान हो ताको लागे शिक्षा लेके जानी दो तोरा कहले अरे जेता बेला में बिहार गिरे आली भाषण आगले थिले पछड़ा थिली गाल सकला वाले हमर कुकुर के थिला से भुगला हो बाजूला भूसा भुगला कहले भुकमार बनबा रे हुए बन नहीं कला भुकमार बनबा दुई हुए बन नहीं कला भुकमार बन 3 बोले बन नहीं लगे रिवॉल्वर वन में डीजी कुकुर से नो खत्म आगरे भाषण थिले मोर कन्या नुआ नुआ भाषण से तुम एडे फोन को एडे टेंशन में जाने के ध्यान नहीं दे ए टूण मन पर रे होई से दिन हमर घर पूरा शांति शांति है